बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। मां आहियां सबा बलोच। अॼु जे हिकु नए टॉपिक सां गॾु अॼु जो जेको असांजो टॉपिक आहे उहो मां सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे सिंधी लेक्चररशिप टेस्ट लाइ जेको पेपर वरितो वियो हुयो 8 मार्च 2005 में, उन मां खयो आहे। उन में जेके आहिनि असांजा जेके सुवाल अची चुका हुया उहे ई जेके आहिनि मां सवाल हिन में रखिया आहिनि। सवाल नंबर पहिरियों आहे, सुल्तान औलिया ख्वाजा मोहम्मद ज़मान कहिड़े शहर में रहंदो हो? त उहो जेको हुयो लवारी शरीफ़ में रहंदो हुयो। सवाल नंबर असांजो ॿियों आहे, सरफराज़ कलोड़े जो कहिड़ो कलाम मौजूदु आहे? त उनजी हिकु मदह हुई जेका उन पंहिंजे जॾहिं उनखे क़ैद करे माज़ूल कयो वियो हो त उन में जेका उन हिकु मदह ठाही हुई, हिकु क़ैद खाने जे अंदरि ई ठाही हुई। नूरजहान नाविल कंहिंजो लिखियलु आहे? त नूरजहान नावल जो जेको इहो सुवाल असांजो आहे तक़रीबन 4-5 चकर जेको आहे इहो रिपीट थी चुको आहे, तंहिं करे जेको आहे इहो हर दफ़े ते अचे थो पियो। त इहो डॉक्टर होचंद मूलचंद गुरबख्शाणी जो आहे। सवाल नंबर चौथों आहे, हिन में बदनसीब थरी ड्रामो कंहिंजो लिखियलु आहे? त इहो जेको आहे मोहम्मद इस्माइल उरसाणी जो लिखियलु आहे। सवाल नंबर 5 आहे, दिल जी दुनिया अफ़साननि जे मजमूअ जो लिखंदड़ केरु आहे? जवाबु आहे अमर जलील। सवाल नंबर असांजो 6 आहे, मिस्री शाइरी जे कहिड़े सिन्फ़ जे करे मशहूरु आहे? इहो बि सवाल जेको आहे 2-3 चकर अची वियो आहे, पर मतिलबु मक़सदु इहो आहे त इहो सवाल चेंज करे ॾींदा आहिनि, करे चवंदा आहिनि त काफ़ी जो मशहूरु शाइर केरु आहे, या ही सिन्फ़ जो मौजूदु केरु आहे, या कुझु बि मतिलबु अहिड़े तरीक़े सां इन हिसाब सां पुछंदा रहंदा आहिनि। त मिस्री शाइरीअ जे कहिड़े सिन्फ़ जे करे मशहूरु आहे? त उहो काफ़ी जे करे जेको आहे मशहूरु आहे। सवाल नंबर 7 आहे, सिंधी शाइरीअ जो जॉन मिल्टन कहिड़े शाइर खे चयो वञे थो? त हाफ़िज़ हामिद खे चयो वञे थो। सवाल नंबर 8 आहे, सिंध जो शाहनामो कहिड़े टालपुर हाकिम जो लिखियलु आहे? त मीर हसन अली टालपुर जो लिखियलु आहे। सवाल नंबर 9 आहे असांजो, मीर अब्दुल हुसैन सांगी कहिड़ी शाइरीअ जे करे मशहूरु आहे? त मीर अब्दुल हुसैन सांगी जेका आहे हुन अश्किया शाइरी कई आहे, त ग़ज़ल। सवाल नंबर 10 आहे, सिंधी शाइरी में तंज़ मज़ाह ऐं हिजो लाइ कहिड़ो शाइर मशहूरु आहे? त उहो जेको आहे मोहम्मद हाशिम मुख़लिस उहो जेको आहे मशहूरु शाइर आहे। सवाल नंबर 11 आहे असांजो, तज़किरा टे भाङा जो लिखंदड़ केरु आहे? त इहो जेको आहे प्रोफेसर लुत्फुल्लाह बदवी आहे हिन जो लिखंदड़, प्रोफेसर लुत्फुल्लाह बदवी। सवाल नंबर 12 आहे, बेलायन जा ॿोल किताब कंहिंजो लिखियलु आहे? त डॉक्टर नबी बख्श बलोच जो लिखियलु आहे। सवाल नंबर 13 आहे असांजो, माणक मोतीलाल किताब कंहिंजो लिखियलु आहे? त इहो जेको आहे मेमण अब्दुल मजीद सिंधीअ जो लिखियलु आहे। सवाल नंबर असांजो 14 आहे, डॉक्टर अब्दुल करीम सिंधी लोग कहिड़े शहर में रहंदो हो? त इन जो जवाबु आहे लाड़काणो शहर में रहंदो हो। सवाल नंबर असांजो 15 आहे, डॉक्टर मुरलीधर जेटली सिंधीअ जे कहिड़े सिन्फ़ ते तहक़ीक़ करे कहिड़ी सिन्फ़ ते तहक़ीक़ करे मशहूरु आहे? त उन जेको आहे लसानियत ते तहक़ीक़ कई हुई। सवाल नंबर असांजो 16 आहे, शाह जे कलाम में केतिरनि सुरमनि जो ज़िक्र आहे? त शाह जे सुरमे में जेको आहे 7 सुरमनि जो ज़िक्र आहे। सवाल नंबर 17 आहे, शाह करीम जी क़बर ते कंहिं मक़बरो जोड़ायो हो? त शाह करीम जी क़बर ते शाह अब्दुल लतीफ़ भेटाई जेको हुयो मक़बरो जोड़ायो हुयो। सवाल नंबर असांजो 18 आहे, डॉक्टर एनिमरी शमिल सिंधीअ जे कहिड़े शाइर ते वधीक तहक़ीक़ी कमु कयो आहे? त उन जेको आहे वधीक कमु कयो आहे। सवाल नंबर 19 आहे, कहिड़े मुहक़िक़ पहिरियां ई शाह जे बैतनि खे रिसाले मां ख़ारिज कयो? त डॉक्टर होचंद मूलचंद गुरबख्शाणी जेको आहे उन जेको आहे पहिरियों शाह जे रिसाले मां जेके आहिनि कुझु बैतनि खे तहक़ीक़ करे उनखे ख़ारिज कयोसि, त इहे इन जना आहिनि। सवाल नंबर 20 आहे, सिंध जो कहिड़ो दड़ो क़दीम सिंधी तहज़ीब सम्झो वञे थो? त इहो जेको आहे मोहन जो दड़ो आहे जेको सिंधी तहज़ीब सम्झो वञे थो। इहे अॼु मां 20 सवाल खयां हुया। उमेदु आहे त इहे जेके आहिनि तव्हांजे लाइ ॾाढा काराइता साबित थींदा।
त मिलंदासीं हिकु ॿिए टॉपिक में तमामु जल्द। तेसिताईं ॾींदा इजाज़त। ओके, अल्लाह हाफ़िज़।